अरे यार, ते तो दिक्कत हे जी बहुत ज्यादा। ए देख। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो ये पति देव ना आज कुछ देखा तो ओकर राज के बात मन ला, चलो आप मन ला दिखात जात हूँ, ठीक है। तो देखो, फुल नहा धो के तैयार हो चुके हे अउ एती अपन गर्लफ्रेंड मन के सबो फोटो मन ला देखत हे। शादी के पहली छुपा छुपा के रखे रहिस ना, सब ला वही लैपटॉप में भर के रखे हे अभी गोंज के। ये संगवारी हो कोई? अच्छा, ऑन कर ना, ऑन कर ना, काबर बंद करे हस? कर ना। देखो संगवारी, का झूठ पकड़ा, तेकरे कारण ऑन नहीं करत। अभी देखबे, खोलही ना, पूरा टूरी टूरी फोटो हे ओमा। ले खोल ना। तो देखना है का? हाँ। ले देख, ले देख। ओ देख, मैं देखात हूँ आप मन ला। ये देख ले रहा हो। एमा कौन कौन शामिल रहे हो ना, तेला कमेंट करके बताओ। कौन कौन हमर शादी के पहली एकर संग सब शामिल रहे हो ना, कौन कौन जुड़े रहे हो फेसबुक से, फेसबुक इंस्टा से कौन कौन जुड़े रहे हो, कौन कौन एकर से पहली से ही बात कर रहे थे, कमेंट कर मोला बताओ, मैं जानना चाहत हूँ कौन कौन संगवारी। संगवारी मन बोलथे डेट बताया करो, ओकर बाद वीडियो देखे। आज कौन सा डेट है? संगवारी हो, आज जो हरे 10 तारीख। हाँ, आज हरे 10 जुलाई, है ना? सही बोला ना? एक बार देख लेता हूँ भैया। देख, कंफर्म 9 जुलाई हरे, अउ 9 जुलाई हरे अउ 10 जुलाई के अपलोड होही ये वीडियो, हाँ, है ना? हाँ। तो ए तरफ हमर मम्मी भी आए हे अभी। ए दे, व्हाट्सएप करे बर। व्हाट्सएप। वो क्रीम पाउडर नहीं लगाए, तैयार नहीं होए, तो देखो कैसे दिखत, असली वाला लुक ह सामने में आए हे। पिंच के क्रीम, फिर स्ट्रॉबेरी वाला लिप बाम। सब इसी के कारण है, सब एकरे कारण है संगवारी हो, पूरा यहाँ मोर बेसुरती के कारण यही हरे। अच्छा, मैं का करथों तोला? एकरे कारण मैं पगला जैसे दिखत हूँ। अच्छा। एकदम पसीना आ जाता सर ब्लॉगिंग करत करत। गर्मी के दिन नहीं है का जी, गर्मी लागत, भले बरसात है पर गर्मी है, पानी गिरिस पर कितना गरमाथे। बरसात के मौसम में। आगे गात हन जान डरहूँ ते गायक हरस करके। आज पीने का मन है तो पी लेने दो। और देख ले सब बेवड़ा के पहचान। गा, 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 गा। तुम हमारे लिए चखना में भजिया बना के दे दो। लागत हे तोर भजिया बना के दूँ मैं। तो चल भैया अपन काम ला कर, हमू अपन काम करे जाथन। ओके। बाय बाय। चलिए, संगवारी हो, अभी होथे सुबह, और संगवारी हो, मम्मी पापा के झगड़ा फड्डा होवत हे जगह बैठे बैठे। करो ना फड्डा। कर ना। नहीं करो, नहीं करो। मन मारे झगड़ा करत हे, सेकंड में कैमरा चालू कर दो तो बस शांति हो गई। पापा बोलत हे इसे मैं हाँ भग जाहूँ बोलत हे इसे। क्यों रे? ये पूरा परिवार में बेइज्जती करवा दे। अभी मैं चलत हूँ किचन में, और दोपहर हो गए, अभी खाना पीना के बेरा है ना। तो ए तरफ मोर चावल भी बन के तैयार है, ये देखो चावल भी बन चुके हैं। और सब्जी मैं बनाहूँ, का बनाहूँ, चलो दिखात हूँ। सब्जी में बने हैं गोभी आलू भाटा के सब्जी। अरे हो, ये देखो काम वाले बाई ला। का करत हे? बर्तन साफ करत हे। ये देखो, अच्छा साफ कर रहे। का मोर बारात में लेके आया इसका अपन जेमा मैं ह तो अच्छा से साफ करके दूंगी। काम वाम करना नहीं है, बस अपन घर में रहिस तो फिर मइके में रानी बन के रहिस हे। मइके में अब मजा तो मार ले वो बारी बोलथे, वही वाला रहिस। वो का गाना हरे? तोला ससुरे जाए के बड़ा दुख भारी, मइके में मजा मार ओ बारी। संगवारी हो, हमन जावत हन ऊपर। हाँ, आ गेन खाना पीना खाए के बाद छत में। और देखो, ये टहलत हे, मतलब टहलाना बहुत ज्यादा जरूरी है अभी के। एकरे कारण हमन आ गए। बर आहे बोलत हे, अपन छत में चढ़े टूरी मन ते लाइन मारे ला हे। कहाँ है? संगवारी हमेशा ऐसे ही झूठ बोलते हैं, अगर झूठ बोले के आदत अच्छे। अच्छा, मैं झूठी ना हूँ? तो बेइज्जती कर देथे। मौसम तो बहुत सुहाना संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे आज के मौसम ह। तोला नाचे के मन लगथे नहीं लगे? मोरनी बन के। चल बेटा, तोरे छम छम। चल एक रील्स बना दे संगवारी हो, मौसम अच्छा है तो। मैं ना बनाऊँ। नहीं करना, नहीं बनाना तो मत बना, कोई दिक्कत थोड़ी नहीं। संगवारी हो, ये कुछ बोलने वाला है, यही सोचे ये ट्रिक ला। तो संगवारी हो, आज आप मन के लिए कुछ नया ट्रिक लेके आए हूँ मैं। जैसे कि हमन ह लाइव में आथन शाम के 7:30 बजे संडे के, तो बहुत सारा कमेंट आथे, तो बहुत झन संगवारी मन हमन से मिलना भी चाहथे, है ना, पर का हे अभी तो मिलना पॉसिबल नहीं होय, और काबर मिलना पॉसिबल नहीं होय, ओला तो आप मन जानते हव, है ना। तो मैं एक नया ट्रिक सोचे हूँ, जेमा मोर संगवारी मन ह मोर साथ में व्लॉग में मोर साथ दिख सकथे। तो संगवारी हो, बिल्कुल पॉसिबल है, आप मन हमन के साथ में व्लॉग में शामिल हो सकते हो, आप मन हमारे वीडियो में बिल्कुल जुड़ सकते हो। ओकर सिर्फ एक ट्रिक के साथ में। हाँ। तो संगवारी हो, आप मन ला कुछ करना नहीं है, मात्र हमन ला आप मन के जो भी क्वेश्चन मात्र आप मन ला ना, मात्र आप मन ला जो भी क्वेश्चन रही, ओला इंस्टाग्राम में आप मन बना के 1 मिनट या आधा मिनट की वीडियो। क्वेश्चन हो या फिर आप मन ला अगर हमर वीडियो ह अगर अच्छा लगथे तो मैं ऐसे जैसे कि हमन व्लॉग शूट करथन ना, वैसे जो इच्छा है, जो इच्छा है वोला, या हमर मन के बारे में बोल सकत हो या अपने बारे में बोल सकत हो, अपने बारे में बोल सकत हो, अपन इंटरव्यू भी दे सकत हो, जैसे भी प्रकार के वीडियो या क्वेश्चन आंसर हमन से जुड़े हो, इंस्टाग्राम में सेंड करना है आप मन ला। हाँ, तो वीडियो बना लू, वीडियो बना के बाद में डायरेक्ट आप मन ह इंस्टा में हमन ला सेंड कर दो वीडियो ला, फिर ओ वीडियो ला हमन ह कुछ एडिटिंग वेडिटिंग करके हमन डाल देबो। व्लॉग में डालबो। तो एकर जरिए से आप मन भी हमर व्लॉग में आ सकते हो। और आज ही से चालू कर दो आप मन ह वीडियो बनाना और हमन ला जल्दी से सेंड करो इंस्टाग्राम में। हाँ। फटाक से। अरे हो, अभी एकर मुड़ी ले ना मैं कुछ निकाले हूँ, ओला अभी दिखात हूँ। अरे बाप रे बाप। तोर कसम, कसम से बतात हूँ, तोरेच मुड़ी निकाले हूँ। ये देखो, एकर मुड़ी ले निकाले हूँ मैं, हाँ। संगवारी हो, सब एकरेच हरे। नोहय दादा, हमर नोहरे। ये जितना प्रॉपर्टी है ना, सब एकरेच हरे। हमर नोहरे संगवारी हो, पता नहीं कहाँ कहाँ लागे दादा, कसम से। छी, इतना बड़े जान हे वहाँ। वीडियो बंद कर और मार। मार। मैं नी मारों दादा। छी। थोर बड़े जान दिखत हे। अरे यार, ते तो दिक्कत है जी बहुत ज्यादा। ए देख, ए देख, लिखे हरे ह। देखो, वाटरफॉल, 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 देखो। हमारे घर में सीढ़िया में वाटरफॉल बन गए हैं। तो आज एकदम मस्त तगड़ा बारिश है, बहुत ही अच्छा है, बहुत तेज है बारिश है। अब अपन ला तो कैमरा से उतना नजर नहीं आत होही, काकि कैमरा में उतना बारीक चीज दिख भी नहीं पाए ना, तो बारिश है बहुत ज्यादा है। आप मन ला सीढ़ी के पानी से ही पूरा नजारा है देख के ही आप मन ला पता चल गई होही। पर लाइट है भैया, फिलहाल का कि हमर वीडियो बना के लिए लाइट है, नहीं तो वो चल रही होती तो नहीं तो बहुत मजा आथे। इतने पानी बहुत दिन के बाद में देख के मस्त अच्छा लागत है। ठंडा ठंडा फुहारा है, इतनी मारत ना फेस में, तो वो अच्छा लागत है। तो मोला समोसा खाए के मन होवत हे। ते खाबो, लेके रखे हावे। मैं खाऊं पहली। नहीं देने वाला, नहीं देने वाला, नहीं देने वाला। देना जी। संगवारी हो, ये समोसा देखथे ना, इतना झपटे पड़थे मोटी हा। गजब बेइज्जती है। एक गौरा समोसा ला कोन खाथे? मोटी खाथे। हाँ, ता चल देखा। चलो फिर से खाते समोसा, मैं यहाँ खात हूँ, यहाँ वीडियो बनाही, ठीक है? अच्छा, मैं बेवकूफ दिखथन तोला? ते हा अति खाबे और मैं हा वीडियो बनाऊँ। मोर वीडियो बनावे। मैं तोर वीडियो बनाऊँ। वाह, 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 वाह। देखो संगवारी, ऐसे चालाक लोमड़ी के तरह चालाक मोर वाइफ। तो अभी हो गए शाम के 7 बजत हे। देखो का करत हे? करेला के सब्जी बनात आज। भाजी तोड़े बर आबे ओ। भाजी ना जी, कड़ू करेला बनाथे। तो कल उपास रहिबे करे। तो संगवारी हो, काली जो आज जो कड़ू भात खाई हो, काली जब तीजा उपास। ये रही तीजा उपास। तीजा उपास रही संगवारी हो, तेकरे कारण ना आज कल ये कड़ू भात बनात हूँ, मतलब करेला चिया। कैसे? रवि नहीं जी? ए साल ना मोर दरी ए रही उपास। अच्छा। हाँ? नहीं रहा जी। नहीं रहा। तो ते मोर उमर लंबा हो कि नहीं रहा? पति के लंबा उम्र के लिए रहिथे। तो बीवी का जल्दी टपक जाए कि नहीं रहा? ऐसे घर में शादी करना चाहते हो जेकर मोर ससुराल एकदम अक्खड़ गांव में रहा है और बहुत बड़े बाड़ी बखरा, मतलब बाड़ी, नहीं, नहीं, बारी वारी बोलते नहीं, उसने टाइप के रहा है, जेमा पेड़ पौधा उगे रहा है। और जेमा गैया रहा है, तहन एहा चराए बर जावा। मस्त हरा भरा नजारा रहा है। ऐसे टाइप के शादी करना चाहता, लेकिन कहाँ से एकर पाला पड़ गया मोर। एकर से शादी करना पड़ गया। त हम शादी जेला करे बर चाहत रहे ना, हाँ। गोबर उठाए वाले घर नहीं करना चाहत रहे हैं, तभी हम तोर घर आ। अच्छा बेटा, ते बेटा मोला जानबूझ के फंसा, झूठ मत बोल। मैं नहीं फंसा हूँ तो ते एकदम लबारी मार वीडियो में झूठ मत बोले कर, ते मोला फंसा हस, मोर बाप महतारी कर मोर मार खवा नहीं करते हो ना। चल मोर चार रखना। तो अब चार तोर मुड़ी में रखा मैं, हाँ? अरे टी टेबल में रखना। संगवारी हो, आज देखे दू ठन जुआ निकलिस, ओ दिन टॉपिक मारिस ना, तोर मुड़ी में जुआ, मोर मुड़ी में लीक, आज एकरे मुड़ी में दू ठन जुआ निकलिस। सब संगवारी हो, बाल तो देखो इतना छोटे छोटे हैं, कहाँ से आई? एकरे आ सकते हैं, एकरे बाल है लंबा। अच्छा, तो कहाँ लगे तोर में? और यही है शादी, एकरे चाहो। मैं शादी नहीं हूँ, बिना जरूर के मत बोले कर। एक्चुअली में संगवारी हो, जुआं वाले किस्सा थोड़ा अलग हे, एला नहीं बता सकों। ये हा काकरो मुड़ी के आहे जुआं, ऐसे फैलथे नहीं बोलथे, ओसे टाइप के फैल गे हे। ते अभी तक घूमते हे। ते अभी तक घूमते, एकर मुड़ी में जावत हे, फिर मोर मुड़ी में आवत हे। अउ कुछ नहीं, वो कश्मीर के सैर कर। आज इतना बेकार लगिस, लेकिन संगवारी हो कि दो ठो जुआं मोर मुड़ी में। मैं इतना साफ सुथरा रहने वाला, मोर मुड़ी में जुआं ऐसे निकलना इम्पॉसिबल, लेकिन आज निकल गया। ऐसे भी ना, मैं मजाक से बस एकर सिर ला इसने देखत रहे हूँ, लाथा जिलाते घन देखन नहीं इसे करके मजाक से ही और एकदम ऊपर में ही रहिस हे। हाँ। अगर अलग देखे हो आप मन कैसे दिखत रहिस हे कर जुआं मां मोट्ठू मोट्ठू। तो चलो संगवारी हो, मैं हा खा लेत हूँ बिस्किट, शाम के नाश्ता। चाय दूँ तब खावे? ते नहीं खा कुछ भी? मैं टोस्ट खाऊँ। काबर? मोर चाय बने नहीं है। वाह, चल ना खाबो, चल, चल। चल आवत हूँ। संगवारी हो, फाइनली संगवारी मैं बतात हूँ। संगवारी हो, अपन जोड़ीदार के साथ तो आ तो जरूर गए हूँ, लेकिन आज मोला दे दिस हे धोखा। का धोखा दिस हे? तो ते नहीं आ रहे तो तोर गलती, मैं दुकान में रहे तो ये देखो, अकेला अकेला टोस्ट खा लिस हे, और मैं कब से राह देखत हूँ कि कब आही मोर जोड़ीदार हा, तो कब दोनों के बैठ के जगह खाबो करके, और खाए के स्टार्ट भी नहीं करत हूँ और जाहूँ करके बोलत हे। तो बता कौन सा बात सही हुई, बता। 7:30 हो गए, खाना नहीं बने। संगवारी हो, महूँ खा लेत हूँ चाय और बिस्किट। कैसे? नहीं, चाय और चिकन खाना। इसमें ससुराल पारा म खाथे लगथे सारा मन ह। संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके हवय, अउ अभी यहाँ और साइड में पति देव भी बैठे हैं। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए हे, रात के बजत हे 11। तो उर्दू बोल रहे हो? एला बोलथे रंग में भंग। हमेशा ये बोलत रहिथों त असने भंग करथे। ले ले भाई। ले अब तहीं बोल। ले ले। नहीं, नहीं, तहीं बोल। अब मैं नहीं बोलूँ। ले ले जी। चल, चल बोल। ले ना जी। तो संगवारी हो, अब हो गए समय आप मन से विदा लेके। कुछ नहीं बोले हूँ मैं, चुपचाप रही हूँ मैं यहाँ। विदा लेके। तो संगवारी हो, वाले वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आए होही तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसे लगिस हे। आगे बोल ना ते कुछ। अच्छा, मोला बोले ले। हाँ। तो संगवारी हो, अगर आप मन हमारे चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखे तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके जाओ और छोटे से जो घंटी असन दिखत हे मंदिर के घंटी टन से टन दबा दो। ओला दबा दो संगवारी हो, ताकि हमर जब नवा वीडियो आही, अवैया नवा वाले वीडियो है ना, कमिंग सून। हाँ, तेन ह कर नोटिफिकेशन है आपके पास पहुंच सके, सबसे पहले पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, शुभ रात्रि। मिस you, next video के लिए जल्दी से मिलबो एक अच्छा वाले व्लॉग के साथ में। Bye bye, good night.